देख ले। राम के घर नै भी ना छोड़ती। हाँ, हाँ। छोरे नै खंदा के, अरे भी या भगतणी पाकै है। इसके सारे देवता नै मना द्यूं आज। और मैं तो कहूँ, देवता तै पहले इसनै मना दे आज। कती अमर होकर मानेगी के? हो गया। सत्यानाशण, मनहूस किते की, इतनी छुई मुई ना है तू जितनी बण के दिखावै है। तन्नै इसा नहीं लगता अक या आड़ै मंदर में ना आंती? हाँ। या मैं जाणू हूँ ना, या अपणे दीदे सेकण आया करै। म्हारे घर तै लिकड़ के कितने ग्यार बणा राखे सैं तन्नै, बेशरम किते की। गिणवा तो देख बे। किसी बात करण लाग रहे हो बाबू? मैं मंदिर में आई थी अर थमनै बेरा तो है, पूजा करण तो मैं रोज आऊं हूँ मंदिर में। मंदर में तो आया करै, पर इस तरियां सिंगार कै तो ना आया करै। बस एक बिंदी की कसर रह रही है, अपणी लगा द्यूं, हैं? लगा द्यूं के अपणी? मंदिर नै मंदिर मानेगी तो मानूंगा, तन्नै तो प्रेम की पाठशाला बणा राखी सै। किससे मिलण आई थी? हाँ? बतावेगी, किससे मिलण आई थी? तन्नै जरूरत है ना? आदमी की जरूरत है ना? मेरे बेटे नै खागी, इतना आदमी चाहिए। आदमी कोन्या मिला मेरे घर में। के सोचा तू? के सोचा तू? तन्नै के सोची? अक मन्नै ढूंढे कोन्या गे? हमनै तो लिकड़ती भी देखी थी, मंदिर में आंती देखी थी। पर अरे मंदरां नै भी ना छोड़ै तू। इसका घीटुआ दाब दे, दे ना तसल्ली इसकी। तसल्ली कर दे। हैं? हरामजादी, तूने इज्जत की धज्जी उड़ा रखी है। बेशरम है। वो छोड़ दे, वो छोड़ दे। छोड़ दूंगी। क्या खातर? छोड़ दे। छोड़ दूंगी। छोड़ दे, छोड़ दे, माँ। छोड़ दूंगी। पर एक शर्त पे, मेरे घर तै लिकड़ जा। माँ। मैं छोड़ दूंगी तन्नै। पाणी की टंकी पे ले जा ना इसनै, वारी उड़ै तै छोड़ दे। अच्छा, न्यू कहो है कि? हाँ। मैं कित जाऊंगी माँ, मेरा के ठिकाणा है? मैं फिर आड़ै रह के के करेगी? आड़ै रह के यार बणावेगी, म्हारा नाम खराब करेगी, फलाणे की बहू आज उड़ै देखी, ढिकड़े की बहू आज उड़ै देखी, हैं? बेटा तो मेरा छोड़ा कोना तन्नै। ये खटक तो मेरा उस दिन ली थी जिस दिन तन्नै मेरा बेटा खाया था। इतना सिंगरण मिंगरण का तन्नै के हक सै? चाहवै के है तू? म्हारे छोरे नै लेगी, म्हारे घर की इज्जत भी लेके जागी के? मर क्यों ना जानती के मैं खा पी के? हमने तो कदे ना करी मंदरां की डूंढ रे, फिर भी सब किमे था म्हारे घर में, औलाद भी, धन भी, पीसा भी, सब किमे। अर तेरे आंती ए सब खत्म कर दिया तन्नै म्हारा, मेरा बेटा भी ना छोड़ा। इस तै आगे के चाहवै है? वा बता तू। माँ, मन्नै कुछ ना करा, तन्नै सारी बातां का बेरा है। उसनै उसकी बीमारी खागी। मन्नै तो उसकी कितनी सेवा करी थी, दिन रात उसके पायां धोरै बैठी रहा करती माँ मैं। माँ, मैं आज भी मंदिर में अपणे घर की शांति तै आऊँ हूँ, मेरा और कोई विचार कोनी, कोनी। देखो रे सत्संगण, 100 चूहे खा के बिल्ली हज को चली। सबके मलियामेट करके इब आड़ै धोक मारण नै आवै है, सुख शांति मांगै है तेरे घर की। पागल, पहले नहीं बता दे मन्नै, मन्नै बेचारी के मारे। तू इसकी आत्मा नै शांति दे दे रे। मैं तो न्यू कहूँ सूं, सही जगह आ रहे हाँ। जड़ै आ रही है ना, उसे धोरै पहुंचा दे इसनै। आड़ै दफना दे। करवा दे आत्मा का परमात्मा तै मेल। राजी हो जाओगी आत्मा परमात्मा धोरै जाके ना। वो पाप भी म्हारे हाथ करा। इस हाथ पकड़। माँ, ना। हाँ ए खप्पर भरणी, खड़ी हो। तन्नै शर्म कोनी आंदी? अरे दाणे की चपट रही, यो काम तो मैं भी कर लूंगी। वो छोरा बिलबलाण लाग रहा, मैं दूध की घूंट कोनी प्या सकै। फिर उस छोरे के बाप ठा के ल्याई सै, मैं क्यों प्याऊं उसनै दूध? और कौन प्यावेगा उसनै दूध? कौन सै और इस घर में? तन्नै संभालना पड़ेगा, रो के संभाल और चाहे हंस के। मन्नै क्यों संभालना पड़ेगा? मैं ना करूँ किसी का गू मूत। मन्नै कुछ जबान ना कम चला ली। अच्छा, मैं मार मार के जी काट दूंगी। इस घर में रहवै सै और जागा कित, बिना माँ का बालक है। तो आप के चाहो, उसका कर करा के मैं अपना मुंह गेर लूं के उसमें? हाँ, तो तेरा मुंह पड़ेगा, जिब्बे तो पड़ेगा। मैं ना करती। कल मेरे बालक होवेंगे, वो भेदभाव मैं ना करूँ, फिर पाछे तुम नू रोते हांडोगे, के छोरे का भेदभाव कर दिया। तो भेदभाव करे क्यों सै? यो के आड़े का वारिस कोन्या? तो वारिस थारा होगा, मेरा कोन्या, मैं क्यों करूँ उसका, थम कर ल्यो ने। मैं नू कहूँ सूं, फालतू ना बोले, ना मुक्का मारूंगी होठां के ऊपर है। के तपर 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 जीभ ना चलाण लाग रही सै, है बेशरम है। माँ, जी किम्मे कर, सारा घर का काम कर दियो, बस छोरा की मन्ने ना कह्या करो। मैं नू कहूँ सूं, तू चुप हो जा। छोरा देख के ना रोवे। क्यों के माँ? पालना पड़ेगा। रोणा तेरे छोरे पर सै, वो सै एक तर लाख तक हो ना कुछ जिसने दम में वो संगवाओ। ना राखूं माँ, जीभ करवा लियो, जीभ फेर करवा लियो, ये क्यों ना पालते? मेरी बात सुन भाई, जब घर ना रहेगी ना, तो यो काम तो करना पड़ेगा। तेरा छोरा तू करे, मैं ठेका नहीं ले रख्या, क्यों जाम्या था पहला? तू के चाह सै, हैं? क्यों फेर नहीं ब्याह जाके, हैं? ना फेर ब्याहूंगी, बहू ल्याऊंगी और छोरे नै तू ही पालेगी। तो ब्याह दो ना, सच्चाई पे रिश्ता चल्या करे, सच्चाई बताओ अगली दी ना तो छोड़ के भाज जाएगी, कहां की दे। माँ, इसका दो चार और धर दे। चुप हो जा, जब फालतू लपर लपर करी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। माँ, कल नू उसने किते ते बेरा पाटेगा, फिर के कर लेगा? वो छोड़ के भाज जाएगी, उसने सच्चाई का बेरा पाटेगा जब। तेरी जबान चुप रहेगी तो कुछ ना बेरा पाटे। मैं तो सारी बता दूंगी, आ तो जाण दे एक बार उसने। बता के देख, बता, बता। तू के चाहवै है? ना, तू के चाहवै है? मेरा घर ना बसे, हैं? यो रोज का रोला उस छोरे पे पड़ रहा है, ना तो माँ कितना मेरे ऊपर हटावे। मन्ने जान तो मारना हो रही है सिर्फ थारी वजह से। हाँ, तो ठीक है, कर रही है। मर जा किते डूब के, बालक ने देख के रोवे। उस छोरे ने मार दूंगी किसे दिन, मेरे छोड़ गया तो। मैं बताऊं? मार देगी। काट दूंगी सुसरी ने, गाड दूंगी सांगल का मैं। माँ, मेरे छोरे के ऊपर बात आ गई है। माँ कसम इसने मार दूंगा जान तै मैं, जब मेरे छोरे का किमे हो गया तो। इसने धरती में तल गड़ दूंगी मैं। छोरा कानी आंख भर की भी लखा पड़ी तो, पोता मेरा सै वो, और जान तै प्यारा लागे सै, तू फिकर ना करे। माँ, मैं तन्ने कहूँ था, 5-7 हजार रुपया को काम वाली रख ले, छोरा की रुखाळ हो जा, अर इनका रोणा बंद हो जा। बेटा, किसी बात करण लाग रहा सै? नौकरानी दूसरे के बालक ने क्यों पालेगी? और इसका मोह पड़ेगा ना, जिब्बे तो इसका सीमूंगी छोरे ने, और फेर तो ब्याह जाएगा तू। कहाँ लगी छोरे के कर देगी तो? माड़ा ही सूं, बेफिक्र रह। अच्छा, मैं संभालूं हूँ, के करे हुआ। ले भाई, भूंडी गर्मी हो जा, पसीना में पसीना। पानी घाल दे, नहाऊंगा मैं। पूरे दिन सोगी, छिकी है ना के? क्या हो गया? बोलेगी किमे? हेलो, हो भी गया होगा, किमे बोलेगी? और न रवे के थारे घर में? तू एक बात बता, सारे हाण मेरे जीना कलेश अच्छा रवे के? सुबह देख ले, शाम देख ले, माँ एक भी मौका ना छोड़ती मेरे ते लड़ाई करण का। ले जब मैं छोरे की बात ना आगे अड़ा दे है, तू छोरे का किम्मे ना करती, मैं कित जाके मरूं फिर? अरे तो किमे हो भी गया होगा, बात सवा तो बता दे। सारी हाण ये बात रहे है, तने छोरे ते दूध ना प्याया, तने रोटी ना खुआई। जब मैंने एक बार कह दी उस छोरे का मेरे पे कोनी होवे, फिर क्यों मेरे पाछे लग रहे हैं सारे? लड़ाई करी के माँ ने तेरे गेल? तो और मैं के कहने लग रही हूँ? दिखा दिया होगा लोगां तमाशा, खूब जी देओगे। नु कहे, इसकी परवरिश तो तन्ने करनी पड़ेगी, और कोई ना करे। मेरे छोरे का तो मन्ने ब्याह करना है। अरे तो कम से कम तू है नीची खेंच ले रे। कितनी नीची खेंचूं मैं? जब मैंने सीधी सिंपल एक बात बता दी, मैं उस छोरे का नहीं करूंगी, काल ना वो मन्ने माँ समझ बैठेगा, और काल ना जाना देख, अपने भी बालक होवेंगे। अरे तो अपने बालक होवेंगे जिब होवेंगे, लेकिन तन्ने नू बेरा ने, ईब तो उसकी माँ मरी है, और जै किमे बात भी होगी ना, लोग नू कहेंगे, अक काल की आयोड़ी है, उस छोरा का भी ध्यान ना राख सके। ये बात तेरे दिमाग में ना बड़े बे। हाँ, तू भी हो लिया उन जिसा ए। मन्ने मारी थी के वा? के बेरा तेरी माँ ने किमे मिला के दे दिया उसते जापा में, जब मरी है वा, ना न्यू मरण की ना थी। के बोलण लाग रही है? मैं मानूं तेरी माँ का गेल बणे कोनी, पर माँ इतनी बुरी भी कोनी कि उसने जापा में मार देगी। तन्ने तो अच्छी लागेगी, तेरी तो माँ है। मेरे तै पूछ, मेरे गेला कितनी लड़ाई रखे है, मेरा ही जी जाणे है। अरे ओ बावली बूच, कोई भी घर इसा कोनी जिसमें छोटी मोटी बात ना होंदी हो, सासू बहुआं की लड़ाई ना होंदी हो, पर इसी कोनी कि माँ तन्ने जान तै मार देगी। अरे ठीक सै थारी हो है, लेकिन किसे टाइम तो सुख शांति राख दिया करो। तू कहवै तो वा नीची खेंच ले, और वा कहवै तो थोड़ी नीची तू खेंच लिया कर। हाँ, मैं तो सारी जिंदगी नीची खेंचती खेंचती मर जाऊंगी एक दिन, ठीक है? फिर तू एक बात बता, तू चाहवै के है, मैं के करूँ, मन्ने के करना, नू तो बता दो। अपनी माँ ने दाऊं तरियां समझा दे, उस छोरे का वे चाहे किम्मे करे, मन्ने नहीं कह देंगी। तड़के सांझी, रात दिन, किसे टाइम देख लो, 24 घंटे इस छोरे के ऊपर राड़ हो रहो है। और तू नू चाहवै ना अक मैं उस छोरे ने नहीं राखूं, ठीक सै या बात तो मैं माँ ने कह दूंगा, तन्ने इस छोरे की नहीं कहेगी आज तक। ठीक सै, दाऊं तरियां समझा दिए, क्योंकि पहला ही बहुत बार समझा रखी है, उसका अक्कल कोन लागे। हाँ, मैं कह दूंगा, कह दिन तेरे ते। खड़ी होगी, जा पानी घाल दे। घालूं सूं। तेरे के मेरी बात पल्ले पड़े है कदे? बात मेरे सारी पल्ले पड़े है, पर तावळ आच्छी ना होती। तेरे किम्मे पल्ले कोनी पड़दा। एक बात बताऊं, फाइनल ईयर चल रहा है, जै यो भी हो गया ना, मिलण का कोई भी ठिकाणा ना है अपणा। हाँ, तो मेरी प्रॉब्लम ने भी तो समझ ना तू। तन्ने ना बेरा मेरे बाबू का, जब मैं न्यू जिक्रा भी कर दूंगी ना, तो मिलणा तो बहुत बड्डी चीज है, फोन पे भी बात नहीं करण देगा। कति कसाई माणस है। तो चाहवै के तेरा बाबू? तू मन्ने पसंद करे, मैं तन्ने पसंद करूं, आज नहीं तो कल या बात तो उन्ने माननी पड़ेगी। और जब तेरे मन में और किमे बात सै, फिर बात किमे और है। तू पागल हो रहा है के? के बोलण लाग रहा है? के हो सके है मेरे मन में दूसरी बात? और संदक दिखण लाग रही है तो। के दिखा, इसा के कर दिया मन्ने? ठीक सै, मैं बताऊं, कई बार तो मन्ने इसा लगण लाग जा, सालू तू मेरे ते प्यार ए ना करदी, मैं हूं जो पागल तेरे आगे पीछे हांडी जाऊं। बात या ना है, दिक्कत आड़ै आ रही है, तू ना हथेली पे सरसम हरया करू है, नू ना होया करे। तन्ने दाऊं बेरा है, अक मेरा बाबू है, वो नू चाहवै है अक रुपये आला जमाई हो उसका, उनकी ढाल कोई बड्डा काम करता हो, कि मैं एकदम नू बता दूं, अक बाबू, एक नॉर्मल घर परिवार का बालक है, मेरे गेल पढ़्या करता, मैं तो ब्याह करूंगी। मेरे इतने मारेगा कान के तले। हाँ, तो मैं के नाट्या सूं, अक मर गया, अक उम्र लिकड़ गई, कमाऊं कोनी का कदे। मन्ने भी दिखे ये चीज तो, अर ये चीज तो भाई हर एक माँ बाप चाहवै है। तेरे बाप की भी गलती कोनी मानदा मैं तो इसमें। जबे तो मैं कहूँ, जब तू इतनी समझा है, इतना समझदार है, थोड़े दिन की और बात है, मन्ने जो ही सही मौका मिलेगा ना, मैं बता दूंगी। देख, मेरे बाप का भी यो सपना है, तन्ने दाऊं बेरा है, अक मेरा भाई कोना, अर भाई के गुजरे पाछे ने बाबू भी नू चाहवै है, वो मेरा ब्याह इसी जगह करे, जो छोरा उसका बेटा बन के उसका काम काज ने संभाले, सारी नॉलेज हो उसने बिजनेस की, और उस खातर अपने हिसाब का रिश्ता देखना चाह रहा है वो। अपनी जगह वे भी तो ठीक है ना, टेम लगेगा थोड़ा उन्हें समझाण में। ठीक सै, जो तेरा जी करे ना, वो तू कर ले, लेकिन एक बात बता दूं सालू तेरे तै, जिस दिन भी तन्ने दिमाग में या बात बिठा ली ना, अक मैं तन्ने छोड़ूंगी, मेरा मरया मुंह देखेगी, आखिरी दिन होगा वो मेरा। चुप रह्या कर तू, बनाऊंगी तेरा आखिरी दिन। पकड़ के आड़े किसे टायर तले दे दूंगी तने, करे बकवास। आजा, चलांगे, बस कोनी आई के? कोना उतरी, बस 1 घंटा खुंडवा दे रोज मेरा, चल अंदर गाड़ी में छोड़ दूंगी। शालू बेटी, आगी? हाँ बाबू, आगी। के करण लाग रहे? ए बेटी, यो है खाते वाते का हिसाब किताब और के। बेटी, लेट नहीं होगी आज किमे? बाबू, लेट तो होगी मैं। मेरे एक दोस्त का जन्मदिन था आज, तो बाहर किमे थोड़ी पिज्जा पार्टी करण लागे थे, थोड़ा टाइम लग गया। ए लाडो, ये पिज्जे वीजे किमे ना धरे इन रबड़ के रोटा में। अपने घर के टूक खाया करे ना मेरी बेटी, हैं? देख, हमने कदे ना खाई है चाट पत्ते, अच्छी चीज ना है, बीमार हो जाएगी। बाबू, या बात तो थारी जमा ठीक सै, अक ये चीज अच्छी ना होती, पर कई बार इसा हो जाए कि दोस्तां का मन भी तो ना दुखाया जाने। अर एक खान तो तम जाणो हो, जै उसने मैं नाट जाती ने, वा सारी साल अपना आगला जन्मदिन तक मन्ने उलाहने देती। ए बेटी, मैं तो बस इतना चाहूँ अक तू हंसती रह, खुशहाल रह। अच्छा, पढ़ाई लिखाई के बारे में बता बेटी, किसी की चल रही है? बढ़िया चाल रही है बाबू, लास्ट ईयर है मेरी और नेक्स्ट मंथ तै पेपर स्टार्ट है, उसके बाद फ्री हूँ, डिग्री हाथ में आ जाएगी। शाबाश मेरी बेटी, मैं न्यू चाहूँ सूं पढ़ लिख के मेरी बेटी इतनी कामयाब हो जा, इतनी कामयाब हो जा, अक दुनिया मेरी बेटी के नाम तै मन्ने जाने। अक देख, सालू का बाप बनवारी। ओ बाबू, मैं थारे ते पहले भी कही थी, देखो, ये दूसरा तो नौकरी मेरे ते तो होगा कोन्या। अर मन्ने पढ़ाई नौकरी खातर ना करी, मन्ने तो पढ़ाई न्यू करी है। यो देख बाबू, जो थारी या आँख दुखे है, फिर भी दिन रात तम काम करो हो, मन्ने तो ज्यांते पढ़ाई लिखाई करी है, अक मैं अपने बाबू की जगह लेके अपनी फैक्ट्री संभाल सकूं, थारा भार कम कर सकूं, और बाहर कितनी नाम की जरूरत मन्ने। देखियो, इस उम्र में इतना काम के हुआ है थारे पे? मैं न्यू सोचूं, मेरी बेटी, कोड बर माँ इतनी बड्डी होगी तू, अक अपने बाप की इतनी चिंता करण लाग गी तू। बाबू, बड्डी तो मैं उसे दिन होगी थी, जिस दिन भाई आपां छोड़ के गया। मन्ने दिखा है, अक मेरे बाबू की बाजू कट ली, अर इब सहारा मैं ही हूँ। बेटी, बस वो दिन के भूल्या जा है, पर न्यू कहा करे, कितना ए प्यारा मर जा, उससे भी ना सर जा। इब ते बेटी, जो भी किमे सै, मेरी खातर तू है। बस तो बाबू, जब एक महीने पाछे पेपर हो जाएंगे, फिर मैं अपनी फैक्ट्री का काम संभाला करूंगी, और तम करियो अपना घरां बैठ के जमा आराम। हे बावली, ये फैक्ट्री फुक्ट्रियाँ सारा काम मैं ही संभाल लूंगा। और फिर दूसरी बात, कोए वाली वारिस चाह्या करे इन कामां खातर, हिसाब किताबां खातर। बेटा हो, लेकिन भगवान ने वो ले लिया। तो इब तो मैं न्यू चाहूँ, मेरी बेटी पढ़ लिख के किसे इसे कामयाब आदमी की गेल तेरा रिश्ता कर दूँ, अर फिर मेरी खातर तो वो बटेऊ ए सब किमे हो। थारी जोड़ी भी चालती सुथरी लागे, मेरे सारे काम धाम ने भी वो संभाल ले। मैं तो उसे ने बेटा मान के अर मैं तन्ने फराम हो जाऊंगा बेटी, न्यू चाहूँ सूं। ले, मैं भी गर्मी में तै आई हूँ, रोटी पाणी खा ल्यूँ, आराम कर ल्यूँ थोड़ी देर, हैं? ठीक सै, जा। अरे एकदम तो ठंडा पाणी मत पिए मेरी बेटी। ठीक है, ना पीऊँ। हाँ, जा। बड़ी स्याणी सै। देख, कितनी चिंता करे जा सै, कड़ा रहा थारे में कै रपिये थे ये। हाँ जी, काम धंधे की तो बस चिंता ही ना करो। बढ़िया शोरूम सै कपड़ा लत्ते का, अर बिसर तक किमे सै कोनी, यो म्हारा झोपड़ा सै, देख ल्यो तम। ना जी, ठीक सै, भगवान की दया तै बड़ी छावां बणा राखी है, दिखे सै, आपकी मेहनत सारी दिखण लाग रही सै। अरे यो बच्चा? यो तो जी इसे का सै। अच्छा, छोटा बेटा पहले ब्याह दिया था? न्यू है जी, रिश्ते घणे आवे थे, फिर यो न्यू बोल्या, मैं जब मैं अपने कामयाब हो जाऊंगा, बढ़िया काम धंधा कर लूंगा, अच्छा पीसा कमा लूंगा, जिब रिश्ता कर ल्यांगे। फिर वो रिश्ता आले अड़की खड़े हो गए थे, बोले, हमने तो चाहे छोटड़ा का करवा लो और चाहे बड़ड़ा का, पर हमने एक बालक दे द्यो। हमने कुलदीप दे दिया। या तो जी बहुत अच्छी बात सै। जब अर इब कड़े वे जमाने रह रहे सैं, पहले बड़ले ने ब्याहवांगे, फिर छोटले ने, छोटला ब्याह दिया तो के कहेंगे लोग। और आजकल तो बालकां की दुनिया, इन्हें की माया है जी, अर इन्हें की हमने माननी पड़ेगी। अपनी चाल तो कोन्या। हाँ, सही बात है। अर ऊं भी जी म्हारे तो घर में किमे काम ए कोनी, घर घर का ही देख लो। हाँ, ना, अच्छी बात है। और बेटा, मैं तो बहुत अच्छी बात मानूं हूँ आपकी, के आपने पहले यो डिसीजन लिया, अक पहले मैं सेल्फ स्टैंड हो लूँ, अपना काम धंधा जमा लूँ, उसके बाद कामयाब होके रिश्ता करूँ। मन्ने या बात आपकी बड़ी पसंद आई। और मेरे तो जी बालक निगाह में आ लिया, और बेटी का सवाल है जड़े ती मैं भी बता दूँ आपने, मेरी बेटी छकमा तै पढ़ी लिखी सै। अच्छा, अच्छा। हर चीज आवे उसने, रसोई की, चूल्हे की, चौके की, बाहर कोई आ जा, चला जा, उसकी क्यूकर देख रेख, बोल चाल, व्यवहार तै कति सर्वगुण संपन्न है, कुशल सै कति। अरे बालकां की जोड़ी मन्ने तो लागे सै एक नंबर सजेगी। बेटा, आप बता दो, अगर आपकी कोई डिमांड हो किसी भी तरीके की, मैं हर तरीके की डिमांड पुगाउण में तैयार हूँ। ना, ना जी, म्हारी कोई डिमांड कोनी। अर किसी बात करण लाग रहे सो, वो डिमांड आला ए तो रोला था, अक इसने पहले अपना काम धंधा बढ़िया जमा सै, किमे लेणा ए कोनी हमने तो बस। हाँ, छोरी हो, बढ़िया संस्कार हों। बस तो जी, फिर किस बात की चिंता है? मैं तो न्यू कहूँ, चट मंगनी और पट ब्याह। गाजे तो कर दे यो काम। धन धन का तो जिक्र ए छोड़ द्यो, सब तै बड्डा धन तो बालक होया करे सै। यो छोरा रह्या अर थारी बेटी बस आड़ै आ जाएगी, स्वर्ग बरगा काम हो जाएगा। अर म्हारे तो या बहू रही, कति मौज मारे सै। ठीक सै जी, अपना संभालियो भाई, थारे बिजनेस सही है। अर इब मन्ने आज्ञा दे दो, मैं चालूं हूँ जी, एक बार घर ने बता के, उन्हें खुशखबरी दे के, और फिर आपने फोन के ऊपर बता दूंगा मैं, उसी तारीख सै के है, तगाजे तो इसे लगा लिया। थोड़ी थोड़ी चाय और बनवा दूं जी। ना बेटा, चाय नहीं कती, मैं इसा सै सांझ होण ने हो रही है, और मन्ने दिखे भी बाद सै जाणो, और फिर रात ने मन्ने बिना हुई चीज भी दिखण लाग जाए। ठीक सै बेटा, छोड़ आओ उड़ै सी ताई। हाँ, चल बेटा। अच्छा जी, राम राम। राम राम। बेटा, देख, संजोग तो मालिक बेड़ा, और तू देखे। माँ, कर ली तन्ने अपने आली, नहीं मानी ने, सच्चाई क्यों ना बताई उन तै सारी? तो इसमें तेरा के नुकसान हो गया? यो दिख सके, फोड़ दूं तेरा टाटरा, और न इस जीभ न सै ना कटवा ले इतने। अच्छा, हो लेण दे गेड़े, इस छोरे के गेड़े फिरे पाछे देख लूंगी तन्ने मैं। न्यू ए तो चाहवे तू, कद इसका पर था और कद मन्ने देखे, तू तो मन्ने भी मारेगी माणस खाणी। यो दुश्मन कोन्या, तेरा जेठ सै और तेरी जिठानी इस घर में आओगी। जेठ ने के मानूं मैं? अरे चुप हो जाए के? डांट रही तेरी बन्नो। उरे ना। ले, मैं तो आगी। इन्ने समझा ले। दे दे ने इनके हाथ में इन्ने। ये बोतलां ठा ले पहले, हाँ। बोतलां ठा के ना रिकॉर्ड पाछे धर दे इसने। ये चून है, इसने ठा के उस सिलेंडर पर धर दे। भागवान है। भीड़ कर रखी। आ गया के तू? हाँ। कड़े गई शालू? भीतर होगी शालू। तो बोला फिर। आ जाएगी। के रहा? पहले छोरी ने आ लेण दे ने, बताऊंगा। शालू है। आ गई मेरी बेटी, बड़ी स्याणी। क्या हो गया? बेटी। के बात, मैं किते जा थोड़ी रही थी। बेटी, मैं देख आया हूँ भागवान रिश्ता, अर मैं पक्का कर आया हूँ उस छोरे ने। अच्छा, सही घर बार है ना? घरां किसा घर है, पर देख्या जा ना तो घर के नहीं, बर के ब्याहूंगा मेरी बेटी ने। पर बाबू, जब तम रिश्ता देखण जाओ थे, एक बार मेरे तै पूछ तो लेते। लाडो, पूछणा के है? ब्याहण जोगी हो रही है, रिश्ता तो ढूंढेगा तेरा बाबू। अर एक बात और, घणी लाडली है तू, जमा एक नंबर की जगह देखेगा, चिंता ना करे। जबे तो कहूँ माँ, अगर लाडली थी तो मेरी सलाह तो ले लेणी चाहिए थी। के बेरा बाबू, मेरे मन में कुछ और हो। किमे और? बेटी, डिग्री तेरी हो ली, और भी पढ़िया चाहवै है के? बता मन्ने, के चाहवै है तू? हाँ, इब पढ़े जागी, भतेरी पढ़ ली, हमने तो अपणी ओड़ तै सारी पढ़ा दी। कोई भी ना पढ़ रही इतनी तो, पूरी गाल में कोई भी छोरी ना पढ़ रही जितनी मेरी बेटी पढ़ रही है। मैं पढ़ाई की बात ना कर रही बाबू। तो और के चाहिए बेटी? मैं न्यू कहूँ थी, देखो, आज तक है ना, मैंने जो मांग्या, जो भी थारे तै न्यू कही बाबू, या चीज़ मन्ने पसंद है या फिर या पढ़ाई मैं करणा चाह रही हूँ, या चीज़ लेणा चाह रही हूँ, तमने कदे भी ना ना करी। तो मैं तो इस बार भी न्यू ही सोचूं थी, अगर तम इसा कोई फैसला लेओगे तो मेरे तै पूछोगे और मेरी हाँ होगी तो ही तम करके आओगे, पर तम तो पहले हाँ कर आए। हाँ बेटी, मैं हाँ किमे सोच के करके आया हूँ। मन्ने बेटी तेरा भविष्य दिखे है, our new कह, हर औलाद पैदा हो जाए ना, अर तो 9 महीने माँ के पेट में रहा करे, लेकिन बाप के दिमाग में तो सारी जिंदगी रहा करे। बाबू, तम तो मेरा भविष्य देख आए, पर मैं अपणा भविष्य उड़ै ना देखती नै। मतलब, कहणा के चाहवै बेटी? साफ साफ बोल बेटी, डरै क्यों है? तेरा बाबू तो है। मैं न्यू कहूँ थी बाबू, किसे और नै पसंद करूँ। छोरी, के कहण लाग रही है? होश सै तन्नै? बाबू, होश में हूँ नै, जब तो बताण लाग रही हूँ। मैं ना चाहती किसे की जिंदगी और की खराब होवे। बात सुण ले छोरी, एक रैपटे में जाड़ बाज जाएंगी तेरी, यो सारा मोहब्बत का फितूर तार दूंगा तेरा। आई बात समझ में? बाबू, मार तो तू चाहे जी तै ले, तेरा हक है, पर मैं ना न्यू किसे और तै ब्याह ना कर सकती। माँ, तू समझा नै, बढ़िया छोरा माँ वो, और आज तक कोन्या। कॉलेज में मेरे गेल पढ़ा, 3 साल तै जाणू उसनै मैं। ए छोरी, तेरे दिमाग में बड़ के रहा, कॉलेज में पढ़े तो सै, के कॉलेज उसका सै? हैं? तड़के नै के बेरा उसनै किमे नौकरी लागे, ना लागे, मैं तन्नै क्यूकर फूक दूं उसके? अपणे किस चीज की कमी है बाबू? तू उसके धन पे क्यूकर कह सके या बात? बात सुण ले छोरी मेरी, सारी उम्मीदां के ऊपर पाणी फेरण की कती जरूरत नहीं सै। छोरा जा लिया, बाजू मेरी वो कटी पड़ी है, तू मेरी नाड़ काट के मानेगी के बे? एक की उम्मीद तो ढवेगी ना बाबू, फिर जब मन्ने तेरी मान ली तो मेरी उम्मीद खत्म, और मेरी तो पे पूरी जिंदगी पड़ी है बाबू, तू क्यों करे है न्यू? स्याणी, देख ले इसनै, इस छोरी नै समझा ले। के, अच्छा न्यू बता, के भविष्य देख रही है तू उसके गेले अपणा? किसा भी हो, पर मेरा भविष्य उसके गेले होगा। मैं किसे और तै ब्याह ना करूं, चाहे या बात तम आज कुहा लो, चाहे 3 साल पाछे कुहा लियो। छोरी, इस बात नै आड़े सीले बस्ते में गेर दिए, बता दिए, नहीं तो मेरे हाथ कोई भी नुकसान हो सके है। मार लो बाबू, इससे फालतू तो के करोगे? कम तै कम मर तो जाऊंगी मैं, पर मैं किसे और तै ब्याह ना करूं। ए, तन्नै क्यों मारूंगा मैं? मैं तो अपणा ही जी दे लूंगा। किसा दिन ल्याके खड़ा कर दिया इसनै मेरे सामी। थोड़ी शांति तै काम ले, बैठ एक बार तू, बैठ जा। इतना पारा हाई जाए। देख, घणा ऊंचा बोल्या है तू। बेटी है वा तेरी, अर तन्नै जी तै प्यारी है। इस बात का मन्नै बेरा है, मेरे तै फालतू किसे नै ना बेरा। अपणी बेटी नै इतनी ऊंची आवाज में तू आज तक कोन्या बोल्या। इस तै पहल्यां वा किमे कर्म कांड करे, अगर वो लड़का ठीक लागे है ना, तो स्याणा किमे ना जाता। बोल बतला के घर की बात घर में रह जाएगी। फालतू है ना, लोगां ती तमाशे ना दिखावै। मैं तो हाथ जोड़ के तन्नै या बात कहूँ। मैं क्यूकर मान लूँ इसकी बात? न्यू बता दे, कितना नुकसान इस घर में हो रहा है। एक छोरा था, वो ए जा लिया, बटेऊ कामयाब आवेगा, मेरे काम धंधा नै संभालेगा, मैं थोड़ा उलगा होऊंगा। अरे मेरे कंधा नै, बूढ़े कंधा नै आराम चाहिए ही बे, लेकिन या कद समझेगी, कद समझेगी मेरी मजबूरियां नै? सबनै सबकी मजबूरी का बेरा है, ऊंचा बोल्यां तै कुछ हासिल नहीं होणा। इसनै देख्या है ना, वो भी पढ़्या लिख्या पाओगा। जब इसकी गेल्यां 3 साल तक रवै है, तो बहुत अच्छी तरियां जाणता होगा। ठीक सै ना, इब इस बात का बतंगड़ ना बना। ये तेरे आगे मैं भी कह रही हूँ, अर मान जा छोरी की बात नै। ठीक सै, लेकिन न्यू है नी, ये छोरी नै कह दिए, उन्नै बुला ल्यावेगी घर नै, मैं मिलूंगा, बोलूंगा, फेटूंगा उसतै, तौल पाड़ूंगा सारी बात का। मन्नै भी तो बेरा पट्टै, बालक किसा सै, के खानदान सै, बता दिए छोरी नै, ले आवेगी। मैं करूंगी बात। हाँ। आराम तै। रहणा है कोनी मन्नै तो इस घर में। सबका बेरा पाट कड़ै जाओगी, न्यू तो बता दे मन्नै। कित्ते मरूं जी? कित्ते मरूं चाहे, इनका किम्मे फर्क कोनी पड़ै, उजड़ेगा तो अपणा उजड़ेगा। तेरे क्या फर्क पड़ गया? तन्नै बीने की मेर लेणी है। अरे क्या बिगड़ रही है? क्या हो गया? होणा के था, तेरे छोटे छोरे का भी घर उजड़ेगा। ये बोलिए खूब राजी। जाऊं मैं तो घर छोड़ के नै। तेरे बरगी कढ़ी बिगाड़ सै ना, शुभ काम में रोया ही करें। तेरे कड़ै बर्दाश्त होती अक मेरे दूसरी बहू आ जा। हाँ, सही कहण लाग रही है माँ, म्हारे कड़ै तो बर्दाश्त होती, म्हारा तो वो दुश्मन सै। अर गोदी आळे नै छोड़ के पेट आळे की आस कद्दे भी नहीं करया करदे। के ड्रामा कर राखे रोज की रोज? जाणा है तो जा। ये किसी लंगवाड़ी उघाड़ी, जेठ सै यो तेरा, हैं? सर पर लत्ता कोनी। जेठ आळे लक्षण करे है यो। अरे बोलण का तरीका तो देख ले, क्यूकर बोलण लग रहा है। तू तो भेजे देगा, तेरा घर थोड़ी उजड़ा है, घर तो मेरा उजड़ा है ना भाई। बसेगा नहीं बे। और वो छोरा मेरे ऊपर थोप दो, मैं क्यों रखूं? इब चली जांगी मैं तो, झोला झंडी ठा के अपणा। कर ले बात, रोणा तो छोरा करे है इसके। तो सही करो या, झूठी थोड़ी रो है, के गलत कहण लाग रही इसमें? कौन रखेगा बिराणे गू नै? अरे मैं पाल लूंगी। मुंह संभाल के, आई बात ध्यान में? मुंह संभाल के क्या? ना तो क्या कर लेगा? गलत बोल दिया इसमें? देख ले माँ इसने। माँ, झूठ बोल के रिश्ता करा ना, कोई दिक्कत कोनी, ब्याह तू मारे, लेकिन या बात याद राखिए, या तो चली जागी लिकड़ गी, बड़ूं मैं भी कोनी इस ब्याह में। अरे तू लिकड़ नहीं, रांड के ले आई जा, चल लिकड़। खूब लिकड़ लेंगे, इसका के बस जाएगा, उजड़ेगा। आज का तो याद कर लिए, अर तन्नै आणा हो तो आजा, ना रह इन्ने में। अरे मन्नै क्या रहणा इनका गेल है, चाल। अरे लिकड़ो उरे तै, चलो करो। या बात याद राखियो, दूसरे का उजाड़ की खुद का बसाण की सोचो ना, कद्दे भी कोनी बसा। चल, चल। जा ना। तेरा जी है भाई के ऊपर है। बेटा, बढ़िया हो गया। अच्छा ना, पाँच चार दिन पाछै बहू आ जाएगी, अपणा आप संभाल लेगी, छोरे नै मैं राख लूंगी, किमे भड़क लेण की जरूरत ना सै। भड़क तो माँ ब्याह के बाद में होगी, जो अपन झूठ बोली है, वो श्याम आओगी जब। किमे ना आवै, किसे की हिम्मत कोन्या अक आड़ै आके किमे बोल जा। तन्नै बेरा नहीं तेरी माँ का, सांस भी कोन काढे कोई। आजा, क्यों गर्मी मर रहा है। घर में कौन कौन है बेटा और? घर में तो जी सिर्फ माँ है, पिताजी गुजर गए, घर की सारी जिम्मेदारी मेरे सर पर ही है। ठीक बात सै, जिम्मेदार बालक सो, बड़ी कामल बात। फिर आजीविका का के साधन है, क्यूकर के खर्चा पाणी पैसा धेली? आजीविका तो जी दो जणे हाँ, इतना खर्चा भी ना होंदा। माता जी की विधवा पिलसण है, उसमें काम चाल जाए, और थोड़े बोड़े मैं पार्ट टाइम में डिलीवरी बॉय का काम करके कर ल्यूँ। वाह बेटा, बहुत सुंदर और नेक विचार सैं आपके। परमात्मा इसी औलाद सबने दे। नेक विचारां की बात तो इसी है जी, यो भी बस मैं नू करूँ हूँ ताकि मेरी पढ़ाई में कोई अड़चन ना आवे, फीस फास मैं टेम तै भरी जाऊँ, और ज्यूकर पढ़ाई पूरी हो जाएगी, डिग्री मिल जाएगी, कोई ना कोई बढ़िया नौकरी भी ज्वाइन कर लूँगा मैं। ठीक बात सै। अर बेटा न्यू कह्या करै, करणिया नै काम की कमी नहीं सै, दुनिया में बहुत घणे काम सैं। अर मैं तो न्यू सोचूं हूँ अक जिसा बर मन्नै मेरी बेटी खातर चाहिए था ना, मेरी बेटी ने तो आप पे देख लिया, अर उसने तो मेरी हांड दौड़ कतिए तो कम कर दी, नहीं तो मैं मेहनत करता, अर फिर भी बेरा ना मन्नै तेरे जिसा लायक कोई लड़का मिलता या नहीं मिलता। आप चिंता ना करो जी, शालू ने मेरे तै सारी चीज बता राखी है अक आपने किस ढाल का लड़का चाहिए है, ताकि वो आगे जाके ना आपका काम धंधा संभाले। भाई आली बात का ही बेरा पट्या मन्नै, उसका भी बहुत दुख था, पर आप चिंता ना करो, मैं थारी उम्मीदां पर खरा उतरूंगा। बस, ये मन्नै टेंशन लेने की जरूरत तो कोन्या। बस आप आगे, हर बेटी का सुख चाह्या करे हर बाप, मन्नै भी चाह्या, अर बेटी सुखी होए जागी, मेरी तो सारी चिंता दूर। हाँ, उससे पहले एक चीज जरूर बताऊंगा मैं आपने। म्हारे खानदान में कदे ते या एक रस्म है जो सारे हमने मानते आए हैं। जब भी रिश्ता होया करे ना बालक का, छोरी का हो तो लड़के ने, लड़के की शादी हो और तो बहू ने, सबसे पहले हम यो जो नाला है इसमें, वो नाला दिया करां। अर या रस्म मैं चाहूँ हूँ आपकी गेल्या निभा लूँ। पर बेटा, मैं तो एक बात चाहूँ सूं, घरां जाण तै पहले इस बैग ने आप खोलियो ना, अर मेरी बेटी शालू के आगे कुछ जिक्र नहीं करना आपने। मैं बताऊंगा उसने, या खुशखबरी उसने मैं दूंगा। ठीक सै ना? ठीक सै जी, जिसी आपकी मर्जी। अब आपकी बात ने मैं टाल थोड़ी सकूं। या हुई ना बात। ठीक सै जी, फिर चलूँ मैं। खाणा वाणा खा के जाइयो। ना ना, फेर कदे देखांगे। ठीक। ठीक सै। बाबू, के रह्या? वही बात। हाँ। मन्ने पक्का बेरा था, तन्ने जरूर पसंद आया होगा। हाँ, बढ़िया है, पसंद आया। घर के बारे में बूझ ली, जिम्मेदारी गिणा दी उसने अपणी सारी, माँ है वा बता दी। दिखण में भी ठीक ठाक सै, कमी बस एक है, बहुत माड़ा सै इनका। पर कोई बात ना, म्हारे किस चीज की कमी है, ला देंगे सारा। अर बेटी, ऊं भी तेरे बाप ने कमाया किस ताईं है? भाई था तेरा, और हमने छोड्या कोन्या। इब तू है, जो किमे देणा है, लेणा है, तेरे तै ए लेणा देणा है। भतेरा सारा ला देगा तेरा बाबू, चिंता ना करे। इसका मतलब तो बाबू, तमने हाँ कर दी। हाँ बेटी, हाँ कर दी। बस मन्ने तो उसमें सिर्फ एक बात लागी, वो थोड़ा सा लालची तो लाग्या मन्ने। ना बाबू, किसी बात करा है, लालच लुलच तो उसका आसपास भी कोन्या। हाँ बाबू, चाह पाणी पकड़ाण तो मैं भी गई थी। इसी तो माणस की परख सै, इसा तो ना लाग्या। घणी जुबानी चालण लागी, चुपचाप काम कर कर रोटी खाया करे, बीच में बोलण की तेरी कोई इजाजत ना है, समझ गई ना? माँ, या थारी जाम सै, कम तै कम इसके कहना देख तो लियो, गलत ना करियो इस गेला। वो म्हारी टेंशन है, तेरी कोन्या। तू सिर्फ अपणे काम तै काम रखेगी अर लिकड़ती बण, बणा दूंगी दादी 1 मिनट में। ए माँ, तम क्यों बात ने घुमा रहे हो? मन्ने न्यू बताओ ना, क्यों डराओ? के फैसला लिया तमने? के बात हुई है उके गेल? मैं बताऊंगा बेटी सारी बात। मैं बाप सूं, मन्ने अपणी कसौटी के ऊपर परखण का पूरा पूरा हक है। आखिर मेरी बेटी के जीवन का सवाल है। मन्ने सिर्फ उसती एक बात बूझी थी, न्यू बिचासण खातर, अक कितणाक मादा है इस छोरे में, अक मेरी बेटी चाहिए, अक पैसा चाहिए। मन्ने ज्यूकर उसके आगे खोल्या, पैसा दिखा दिया, अगले की नीत ढस दे ही डोल गी। पैसा का भरया बैग पकड़ लिया, तन्ने भूलण खातर वो तैयार हो गया। अरे बेटी, जै इब भी तू कहती हो, तो मैं तन्ने इब भी उसके पल्ले लावण में तैयार हूँ। ना बाबू, या बात तो मैं मान ना सकती। उसने कदे मेरे ते 5 रुपया की भी आज तक मदद ना मांगी है। मानूं, तम बाबू हो मेरे, थारी बातां पे भरोसा मन्ने करना चाहिए, पर आज ना कर पाऊंगी मैं। शालू, तेरा बाप झूठ ना बोलता। तेरे बाप ने तो न्यू भी कह दी थी, अक एक ओड़ ने तो मेरी बेटी है, एक ओड़ ने पैसा है अर कंपनी का मालिक बना दूंगा। माँ। बेरा उसने के कही है? न्यू बोल्या, ठीक सै, मैं तेरी छोरी ने भूल जाऊंगा, अगर तू ये दोनों चीज देवे तो। ना माँ। प्रूफ है तेरे बाप धोरै। मन्ने बेरा है सारा, तम उसते ना ब्याह करवाना चाहते मेरा, ज्यांते कहो ने। दिखाता क्यों ना? ज्यांते खेल करूँ हूँ मैं? आज तन्ने एक बाप का यो प्यार खेल लागण लाग्या छोरी। आज मन्ने सबूत देणा पड़ेगा तेरे ती। ले। मतलब कि बेटी अपने बाप धोरै सबूत मांगे। कोई बात ना, इसके दीदे खोलने बहुत जरूरी सै। देख। कह दे शालू, न्यू कह यो छोरा वो कोन्या, बिक गया वो तेरे प्यार का आगे। हमने पूरी कोशिश कर ली ना, तन्ने जो कह्या हमने वो करया। अरे तू म्हारी इकलौती बेटी है, हम अपनी बेटी का बुरा चाहवांगे के? मैंने बहुत भरोसा करा था माँ उस पे। बेटी। तो क्यूकर कर सके? जो ये भरोसा करवावे है ना, ये उस तरियां भरोसे ने तोड़े भी है। और इसा तोड़े है, अक जिंदगी में दूसरा आदमी उभर कोनी सके। तो शालू। वो न्यू कह्या करता माँ, दुनिया में कुछ भी छोड़ सके पर मन्ने नहीं। मन्ने न्यू कह्या करता कि मर जागा वो, जै मन्ने वो छोड़ा तो। वो क्यूकर कर सके है न्यू? वो पैसे का इतना बड़ा पीर लिकड़या, वो कुछ भी कर सके पैसे खातर बेटी। तड़के ने तन्ने जी तै भी मार सके तेरी प्रॉपर्टी बाबत। वो के रह जाएगा म्हारे धोरै, जै तू भी ना रही तो म्हारे ऊपर तरस खा ले। एक बेटा तो खो दिया, हम बेटी ने ना खोना चाहवां। हम तेरे आगे हाथ जोड़ां शालू, मैं न्यू चाहूँ मेरी बेटी इसी जगह जा, जड़ै पीसे की नहीं, मेरी बेटी की कदर हो। माँ, मैंने अपने आली करके देख ली, मैं सही इंसान ना ढूंढ पाई अपने खातर। मन्ने माफ कर दियो। अरे जो जी करे तम वो करो। शाबाश बेटी, बखत रहते संभल गई। छोड़ दे चश्मन को, आज ना रोको भाई मन्ने। पागल हो रहा है के गुल्लू? पागल हो रहा हूँ मैं तो। हो गया पागल मैं? क्या करूँ बताइए? सै मेरे तो कोई रास्ता इब? थोड़ा शांत हो जा, सीधे दिमाग तै सोच। सोच भाई। लिया भाई, किमे सीधे दिमाग तै सोचण की बात कोनी हितेश। अर मन्ने के ना करया यार उस खातर। अर उसने के करया, हैं? 2 मिनट लागी उसकी तो, ब्याह की हाँ भरी बैठी सै, ब्लॉक मार दिया। मतलब, पहले तो बेरा था मन्ने। तो शांत, मन्ने पहले तो भाई, बेरा था। शांत हो जा, शांत हो जा गुल्लू भाई। हो रहा शांत भाई, मैं मरूंगा भाई, ते मन्ने तो कुछ भी नहीं चाहिए जिंदगी में। तेरा दिमाग भगवान ठीक सै के? धोखे, यो धोखा कोना होता भाई। तो सारे धोखे ओट लूंगा, यो धोखा मेरे पै कदे भी कोना होता। मन्ने मर जाण दे भाई। भाई, मेरी बात, मन्ने ना रोक। मेरी बात तो सुन ले। तेरी माँ कानी देख ले, उस छोरी के चक्कर में अपनी जिंदगी खराब ना करे। अरे तेरे जाए पाछे उसका सै कौन है? भाई कोई ना होची, ठीक सै, मैं मर जाऊंगा, मेरी माँ भी मर जाएगी, ससुरा कुणबा घाणी हो जाएगी, म्हारे तो खत्म सब किमे। भाई नू नहीं करया करे। अरे छोरी आके यार, छोरी तो और मिल जाएगी, ब्याह हो जाएगा, उसका होया तेरा भी होगा। क्यों होगा? मन्ने कोनी करना भाई, सच्चा प्यार करया करदा हितेश, कोई खेल ना था, उस खातर होगा खेल, उसने कर दी ब्याह की हाँ। तो आज तक किसी ने प्यार मिला है जो तन्ने मिलेगा? या बात तो दिमाग में बाड़ ले अपने, कम तै कम है। तो फिर झूठे वादे करण की के जरूरत थी उसने, हैं? पहले भी तो बता सकै थी मेरे तै, अर मैं उसतै हर बार नू कहा करदा, मैं कहा, तू है ना, मेरे तै छोड़न की ना कह दिए, नी मैं मर जाऊंगा, छोड़न की ना कह दिए, नी मर जाऊंगा। उसने जब ब्याह की हाँ करी, एक बार भी नू ना सोची होगी अक उसपै के बीतेगी। भाई, अगली ने सोची हो, ना सोची हो, जो होनी थी वा होगी। तू तो संभाल ले। दिमाग खराब ना करा, बोतल इसी दे दूंगा मैं, मारूंगा रैपटे। और सारी चीजां छोड़, घर ने बुलाया, घर ने हाँ भर दी, उसके बाप ने हाँ भर दी थी भाई, फिर क्यों नाटी? उस चीज का जवाब दे ना मन्ने। अरे मन्ने के बेरा, मैं उनके घर ना जाया बैठा हूँ, तू अपना तन्ने ना बेरा हितेश, तन्ने ना बेरा। यार सै, यार बन के रहोगा ना तो फायदा में रहोगा। मेरी जिंदगी के बीच में भी दखल अंदाजी करने की जरूरत ना है भाई। तू है यार माने, मैं तन्ने भाई मानू हाँ, रही इस बात पै तेरा रैपटा भी दे सकूँ हूँ। चुप चालाक तो घर ना हो ले, बताऊँ हूँ, अपना अपना सुधार ले, समझ ले, घर परिवार का देख ले। अरे छोरी पाछे नू करण लाग रहा तू, तड़के के कहेंगे लोग और के कहेंगे गांव वाले? तेरी माँ कुकर संभाल लेगी अपना आपने? छोरी बोलण में आओ भाई, थारा खातर छोरी, मैं सबकी मान्या करता उसने। अरे तो सबकी मान्या करता, इब तो कोनी ने, इब तो सुधर जा, इब तो संभाल ले अपना आपने। गई वा गई। कुकर संभाल लियो यार, कुकर संभाल लियो भाई। बस भाई, संभाल गुल्लू अपना आपने, नू रोई के हो यार? मेरे को तो यार, मेरे समझ में कोनी यार, मैं करूँ तो करूँ के? वा सोच भी कुकर से करूँ। भाई उसने सोच ली, वा सोच ली। तू एक काम कर, घर ना चाल, थोड़ा सीधा दिमाग तै सोच, और जो कुछ होगा है ना, अच्छे खातर ही होगा है। हो सका है यो काम इब हो गया तो ठीक हो गया, और जो यो ब्याह पाछा हो जांदा फिर, अरे वा और किसी गैल चली जांदी फिर, अरे। खाली दिलासे देड़ा जाणा हितेश तू। असल बात बताऊं ना, तन्ने तो बेरा है कोनी, मेरे मन पर बीत के रही है भाई। बस इतना जाणै के तू मन्ने? अरे मैं तन्ने भाई मानू हूँ, और तू दोस्त पीछे लान चलाण लग रहा है, तन्ने कदे भाई ना मान्या। भाई, मन्ने किमे कोनी मान्या। मर जा, और मेरे धोरै ना जाइए दोबारा। हाँ, ठीक सै? ठीक सै। जो मैं करूँ ना, मन्ने रोको ना था। मैं कित्ते जाऊँ, कित्ते ना जाऊँ, हितेश छोड़ दे मन्ने, बकवास नहीं। मान जा भाई। मैं हाथ ठा दूंगा हितेश, बताण लग रहा हूँ, मन्ने ना रोक भाई। मान जा गुल्लू, नाश हो जाया करे इस बात में। यारा तेरे बिन नींदरां मेरी मुरझाइयां, मुरझाइयां। प्यार करके दस केड़ी कितियां कमाइयां, हाँ कमाइयां। आजा मुड़िया, मार दियां मैनू ऐ जुदाइयां। ले बेटी, थोड़ा ऊपर मुंह कर। ले बेटा, गुट्ठी परा। शाबाश, बहुत राजी हो रही होगी तू तो, है ना? एक छोरे की जिंदगी खराब करके ने और दुल्हन का जोड़ा में सज के ने और अपना दूल्हा आगे खड़ा होके बहुत राजी हो रही होगी। ओए, कौन है तू? तू चुप रह। सै कौन तू? मैं चिकोय हूँ, मैं सिर्फ एक बात का जवाब लेण आया हूँ। तन्ने उस छोरे गैली क्यों करया? क्यों करया तन्ने गुल्लू गैली नू? के कर दिया मैंने? के कर दिया? या भी मेरे पे पूछे है के? अरे तन्ने वो पागल कर दिया। आज गलियां में दर दर की ठोकर खावे है, पी पड़या रहे है सिर्फ तेरी वजह तै। इन्हें बाहर मारो बगा के, क्यां तै फालतू बोलण लाग रहा है यो ना कने? हाँ, मन्ने तो बाहर काढ होएगे। अमीर बंदड़ा जो मिल गया, उस गरीब ने क्यां ने बूझो थे तम? उसकी तो बिरान माटी हो रही है नहीं बे। ओए, बात सुन ले, मैं तन्ने जानता नहीं, पर मैं न्यू नहीं चाहता मेरी बेटी के ब्याह के इस शुभ घड़ी में मेरे हाथा कोई अनर्थ हो जा। आज खर्च हो जाएगा तू, नहीं तो चढ़े तो है ना, उड़े चले जा, बोल बाला। अनर्थ तो ही हो लिया। बात बता मन्ने, क्यों इतना बढ़ चढ़ के बोलण लाग रहा है? तन्ने तेरी दोस्त की सच्चाई की बेरा भी है? के सच्चाई? कौन सी सच्चाई? एकदम गिरोड़ा लकड़ा है वो, उसने मेरी जिंदगी खराब कर दी। जिंदगी उसने तेरी खराब ना करी, तन्ने उसकी कर राखी है। इनमें भी क्या है वो? आज आई मात भरण ने, नु शर्म ना आई? अरे मैं अपने बाप तै लड़ी उसके खातर, और उसने क्या करया? मेरे बाप का रुपया का बैग भरवा ले गया। मेरा प्यार का सौदा करया था उसने। इसा ना हो सकदा वो। अर जै इसा सै भी ना, जब तेरे बाप ने उसती रपिये दे रखे तो कड़ै हैं वो रपिये? जब वो रपिये होंदे ना तो नू दर दर की ठोकर ना खांदा वो, सारी हाण तेरी यादां में डूब्या ना रहंदा वो। शालू, आज मन्ने बेरा लागे है कि ये जो तेरे घर के हैं ना, ये घर के कोन्या, या तो डैणती है डैणती। या अपने की भी कोन्या हुई। मेरी नी, कम ते कम खुद की जाम की तो हो जाती। या बाबू, के कहण लग रहे हैं सारे? बाबू, तन्ने अपनी बेटी की कसम है, तू सच्ची बता। भाई ने तू पहले खो चुका, देख लिए, और तन्ने मेरी झूठी कसम खाई ना, तो मैं भी इस दुनिया में नहीं रहूंगी। तू मन्ने सच्ची बता दे। ये ढोंग ना करै इब, उसकी तो तन्ने जिंदगी खराब कर दी। हाँ, साची कहे हो, कोई पैसे नहीं लिए थे उस छोरे ने मेरे ते। मन्ने वो अपनी साजिश का शिकार बनाया। और तेरे आगे जो वीडियो दिखाई थी, उस वीडियो में आवाज ना थी जो तन्ने हमारी बातचीत सुन लेंदी तू। तन्ने तो सिर्फ नू देख अक बैग लिया है, तन्ने तो नू भी ना देखा। अपने बाप पर भरोसा करके कि इस बैग में, इसमें सै के। क्यों करया बाबू तन्ने? और क्या मिल गया तन्ने मेरी जिंदगी खराब करके? तो बेटी, मैं क्या करता? अपने आप ने क्यूकर माफ करूंगी मैं, मन्ने बता दे ना। बेटी, मैं क्या करता, नू बता। मैं तन्ने क्यूकर उसके हाथ सौंप देता जिसके खुद के दो टाइम के टुक्कां के वांदे हैं। रख लेगा मन्ने, रख लेगा के? तेरी करनी के कारण भगवान ने तेरे तै भाई खोस लिया। और आज तन्ने खोस मैं भी ली हूँ उसने तेरे ते। बाप कोन्या यो, जल्लाद है, जल्लाद। अरे इसकी तो शर्म उस्से दिन भाज गई थी जिस दिन इसका छोरा मरा। उसके बाद इसने मेरी इतनी दुर्गति करी और फिर अपनी छोरी भी नहीं छोड़ी तन्ने। अरे कम ते कम इसने तो इसकी जिंदगी जी लेण देता जुकर या चाहवे थी। मैं तो थमने जिंदे जी मारे राखी हूँ। और आज मेरी बात थम दोनों कान खोल के सुन लो। भतेरे दिन हो गए इस घर में रहती रहती, नीचे टूक अर ऊपर आंसू कर राखे हैं। जाऊं हूं मैं इस घर ने छोड़ के, थम ए पां पसार लियो। बाबू, ना बन पाया तू एक अच्छा बाप, एक अच्छा सुसरा, हैं? तन्ने सब किमे खो दिया अपने हाथां ते। कोना चाहिए तेरा यो धन मन्ने, कोना चाहिए या दौलत, इसके गेले रहिए, ठीक है? तेरा मेरा रिश्ता आज तक खत्म। हितेश, मन्ने गूलू धोरै ले चल। बेटी। शालू। गए खानदान का, आ गया कुबीज, सत्यानाशी, डूब के मर जा, किते पानी पांदा हो तो। तेरे तै भी गिरेड़ा कोई आदमी होगा के, हैं? तू तो राक्षस है, राक्षस है। अरे सब किमे खो दिया तन्ने, बेटी तेरी गई, हैं? और बहू तेरी भाजगी घर तै, रह के गया तेरे, तन्ने के चाहिए सै? क्यों ठाया है माँ? ठीक है। चल बेटा, इस गंदे खानदान में एक तर लात तै मेरे बेटे ने कोन डोबूं। चल, थू सै तेरे मुंह पर। रह गया ना पैसा धरया का धरया, के करांगे इस पैसे का? बेटा भी गया, बेटी भी गई। इब इतने बड्डे घर में हांडी जाइए पैसे न लेकर न। अर तन्ने के कहूँ, साझेदार तो मैं भी इतनी हूँ ना, गलत काम में साथ तो मैं भी देण लाग रही थी। पर इंसान सोचे किमे है, बने किमे है, मन्ने ना बेरा था शालू एट ए टाइम पे ओड़ कदम ठा जाएगी। मेरा तो सब बर्बाद हो गया, कुछ नहीं रहा मेरे धोरै, कुछ भी।